प्रिय दर्शकों, वीर शहीदों को शत शत नमन। मैं हूं प्रदीप सांगवान, आप देख रहे हो डीएचएम संस्कार। आज हम आपके समक्ष लेकर हाजिर हुए हैं आपकी अपनी वेब सीरीज शहीद का कुणबा भाग नंबर 2। इसमें हमने दिखाने का प्रयास किया है कि किसी भी फौजी भाई की शहादत के बाद उसके परिवार को किस दौर से गुजरना पड़ता है। यदि आप इस कहानी को अच्छे से समझना चाहते हैं तो ये भाग नंबर 2 देखने से पहले आप इसी सीरीज का भाग नंबर 1 जरूर देख लें। कहानी कैसी लगी, हमें कमेंट के माध्यम से जरूर बताएं। आइए देखते हैं सुरेश मान मंदोला जी की लिखी ये कहानी शहीद का कुणबा भाग नंबर 2। ले, फेर कोशिश करके देखूंगी, जे मान जाएगी तो। हे राम, किस मोड़ पे ल्याके खड़ी कर दी तन्ने मेरी जिंदगी। एक ओड़ नै बेटी की कुर्बानी पर गर्व सै, तो दूसरी ओड़ बहू की परेशानी। अरे या करे भी के? कोई जीण का सहारा भी कोना। हे परमात्मा, कोई रास्ता दिखा, अर तू ए दिखा सके सै। मेरे तै कुछ भी समझ में नहीं आ रहा, मैं के करूं अर के नहीं, के करूं, के नहीं। जगरूप के बाबू, म्हारा जगरूप तो इसा ना था, फिर या बहू इसी क्यूकर आगी उसके? इसमें अपणे जगरूप की गलती ना सै। म्हारे लाल ने तो अपणे फर्ज सारे अच्छी तरह निभाए सैं। आखिर में देश आला फर्ज तो इसा निभा गया, मेरी कोख धन्य कर दी मेरे लाल ने। मेरा भी सीना चौड़ा हो जा सै, जब शहीद जगरूप का बाप कह के बोले सै, अपणे खातर तो दुनिया मरे सै, देश की खातर मरणा मिटणा सबके बस की बात ना सै। साची कह सै, देश पर मरणा मतलब अमर होणा हो सै। वा किसे ने कही सै, सबके बस की बात नहीं सै बहाणा खून लड़ाइयां में। चाचा, ताऊ, कुटुंब, कबीला, जाणे कौण लड़ाइयां ने। एक की गिनती ना सौ की गिनती, बाजे दूण लड़ाइयां में। कहे मेहर सिंह बड़े बड़े मरगे, अफलातून लड़ाइयां में। बहू आवे सै, हाथ में कोप ले री सै, मन्ने लागे अपणा खातर चा ल्याई सै। मन्ने न्यू लागे सै, बहू के समझ में आगी, ठीक हो गया, इब अपणा भी जीण का राह हो जाएगा। आजा बेटी, चा ल्याई सै के बणा के म्हारे खातर? हाँ, बणा के ल्याई हूँ कलाकंद, थारे जी ने रोण आई सूं। आए बेटी, न्यू क्यूकर बोले सै? के बात होगी, बात तो बता। यो कोप उस बिल्लू का जूठा सै, और जब वो आवे ना तो उस तै कह दियो कि अपणा काम खुद करेगा। मैं नौकर ना लाग रही थारी। आए बहू, तू तो कुत्ती है। रुक बेटी, नीचे धर दे, मैं धो दूंगा। अरे बेटी, तू काम का हाथ ना लाया करे, फिर घर में राड़ ना जगावे। अर वो कागज कार्रवाई पूरी करवा द्यो, जब बे मन्ने अपणा हिसाब किताब मिलेगा। के नीचे नीचे खेल खेलण लाग रहे हो लालच में। ए बहू, मत बोल इसे बोल। हम शहीद के माँ बाप सां, सारा गांव अर सारा देश म्हारी इज्जत करे सै, अर तू माड़ी सी भी ना सोचदी म्हारे बारे में। बेटी, हम क्यों लालच करांगे? के करणा सै अर कित ले जावांगे हम? बेटी, सारा तेरे रहणा सै अर तन्ने मिलेगा, हमने ना लेणा कुछ भी। थामने तो ना लेणा, पर एक और रह्या थारा लाडला, उसके नाम कर द्योगे के छोरी ने दे द्योगे? ए, चिंता ना करे, छोरी तो अपणे घर बार की हो री सै, अर सब किमे तेरा ए सै। बेटी, बेरा ना हम कितने दिन के सां, अर वो बिल्लू बेटा तो पायां तै लाचार सै। म्हारे मरया पाछे दो रोटी उसने दे तो तेरी मर्जी, ना तो बेटी उसने गाम राम संभाल लेगा। बेटी, आखिर वो शहीद का भाई सै, उसने कोए दुखी थोड़ा होण देगा। ठीक सै, ठीक सै, जो थारे तै कही है ना, वो काम कर द्यो। अच्छा तो ले मैं न्यू करूँ, सुरता साहब धोरै जा आऊँ, उसनै फौज का सारा ज्ञान सै, अपणी सारी कागज कार्रवाई बढ़िया तरियां करवा देगा। ठीक सै, जा आओ, यो काम तो करवाणा ही सै। हाँ बेटा, ठीक सै बेटा, कोई ना, मैं पहुंचा दूंगा जीरी। अच्छा बेटा, राम राम। के तावळा काट्या है? मेरी बात नहीं करवा देते रणबीर तै? बावळी सै, तन्नै बेरा नहीं? हे राम, मेरे तो यकीन ए ना हो रहा कि रणबीर हम सबनै छोड़ के चला गया। नू लागे है, इब गेट में तै आवैगा अर नू कहेगा, "माँ, देख तेरा लाडला आ गया, देख माँ, मैं आ गया।" तेरी बात भी सही सै। देश पै जान देण आळे ना मरे सैं अर ना मरेंगे। अर वह तै देश की माटी का अर देश के इतिहास का हिस्सा बण ज्या सैं। अर म्हारा रणबीर बेटा भी हमेशा जिंदा रहेगा, जिंदा रहेगा। हरियाणे की माटी उनकी सदा ऋणी रहेगी। मैं भी मेरे बेटे नै चांद कह्या करती, अर वो सच में चांद बण गया। हमेशा चमकता रहो। Our new बता, नीलम बेटी का के करया? न्यू के पार पड़ेगी? के करूं, मन्नै तो सारी ढाळां समझा ली, पर मानती ए कोनी। न्यू कहे, "माँ बाबू, मैं थारे तै न्यारी पाटूं ए कोनी, मैं तमनै छोड़ के कित्ते नी जा।" राम नै म्हारे तै एक छोरा और ना दिया रणबीर की माँ। यही तो बहू नै उसके। बाबू, मैं रही दूसरा छोरा, मन्नै इब अपणी बेटी नहीं, बेटा समझो, न्यू ना करो। बेटी, तेरी ए चिंता खाए जा सै हमनै, जो तेरी माँ नै कही सै, उस बात पे विचार कर मेरी लाडो। बाबू, जो काम करणा ही नहीं, उस पे विचार के करणा? मैं इस घर तै दूर जाए कोनी। बेटी, बात नै समझण की कोशिश कर। म्हारे कारण तू अपणा जीवन नरक मत बणावै। माँ, माँ बाप की सेवा करयां तै जीवन नरक ना बण्या करै, स्वर्ग बण जाया करै। अर इब यो जिक्रा खत्म करो। ल्यो बर्तन द्यो, मैं बर्तन साफ कर ल्यूं। ना मानै बहू, घणे भले विचारां की है। विचार तो बहुत बढ़िया हैं नीलम बेटी के, पर नादान सै या, इके बारे में हमनै ही सोचणा पड़ेगा। भगवान सब भली करेगा। ले, मैं होक्का भर लूं, तू भी बेटी के लाग के काम करवा ले। ठीक सै। मन्नै थारे तै कई बै कह ली सै, मेरी गेल गले मत पड़ो, मैं जो करूंगी अपणे हिसाब तै करूंगी। बेटी, तू जो करेगी ना, हम तेरी ए बात मानांगे, अर हमनै छोड़ के जाण की बात ना करै बेटी। मेरी जिंदगी के फैसले मैं लेणे जाणू सूं, घणा मेरे तै समझाण की जरूरत ना सै। बेटी, फैसले तो तू ही ले लिए, फिर इसे फैसले ना लेवै जिसतै तेरे बीच अर म्हारे बीच फासला हो जा। भाभी, बाबू ठीक कह सै, तू जो कहेगी ना, वो ही करांगे, अर तू हमनै छोड़ के ना जावै। मन्नै मेरा अर मेरे छोरे का भविष्य देखणा सै। मन्नै थारे तै के लेणा सै? आए बेटी, लेणा देणा क्यूँ कोनी? तू मेरे बेटे की बहू सै अर यो मेरा पोता सै, यो रिश्ता भी क्यूँ खत्म करै बेटी? बेटी, इस बुढ़ापा में तेरे तै न्यारा म्हारा कौण सै? यो बिल्लू तो पहले ए लाचार सै, इस कुणबे नै तू ए संभालेगी। मन्नै बेरा सै, थाम ये फंड क्यूँ कर रहे सो, थामनै पीसे दिखैं सैं। सपना बेटी, सारे पीसे तेरे धोरै रहवेंगे, सारा शहर तन्नै मिल्या सै, हम के करांगे? बस खाली तू म्हारे धोरै रही जा। आए, इतने कड़वे बोल ना बोलै। मेरा बेटा सीमा पे शहीद होया सै अर मन्नै गर्व सै उस पे, पर यो लालच कोनी जो हम उसके पैसा पे ऐश करां। लालच कोन्या, फेर क्यूँ हाथ जोड़ण लाग रहे सो? रुक जा बेटी, रुक जा। ए, हम न्यू जोड़ां सां हाथ, अक तू म्हारी इज्जत सै अर यो पोता म्हारे बेटे की निशानी सै। बेटी, हमनै इसमें म्हारा जगरूप दीखै। अर हम न्यू चाहवां यो बेटा म्हारी आंख्यां तै दूर ना जावै। माँ, मैं तो मेरा दादा दादी धोरै रहूंगा। देख भाभी, यो छोटा सा बालक भी तेरे तै समझदार सै। माँ, मैं भी बड़ा होकर फौज में भर्ती होऊंगा और दुश्मनां तै अपने बाप का बदला लूंगा। शाबाश बेटे, तन्नै या बात कह के अपने दादा की छाती चौड़ी कर दी। मन्नै तेरे तै याए उम्मीद थी बेटा। उरै नै आ रे, दादा का ए जवाल। देखे, कल तो टाल कर दी थी, पर इब फोन करके अपने भाई नै बुलाऊंगी। आए, कर लिया बेबे काम है? हाँ बेबे, कर लिया। आजा, बैठ जा। आए, तेरी सासू ना दीखती, कित जा रही सै? बेबे, माँ तो घेर कानी जा रही होगी, अर बाबू किमे काम तै बाजार जा रह्या सै। आए, बुढ़ापे में भी बूढ़ा बूढ़ी नै जीजी दुख ए हो गया। जिसकै ओड़ बेटा चल्या जा, उसका भी के जीणा सै? ना बेबे, गलत कह सै। न्यू तो देख, वे के करके गए सैं अर किस ढाळ गए सैं। मेरे सास ससुर नै दुख तै ज्यादा इस बात का घमंड सै अक उनके बेटे नै देश खातर अपणी जान दी सै। हाँ बेबे, या बात भी साची सै। रणबीर नै अपणे माँ बाप का नाम रोशन कर दिया। आए, पर इब तू के करेगी? बेबे, जिस ढाळ मेरे घर आळे नै अपणा फर्ज पूरा करया है ना, मैं भी न्यू ही अपणा फर्ज पूरा करूंगी। मतलब? मतलब के, अपणे माँ बाबू की सेवा करूंगी अर इननै किसे ढाळ की दिक्कत ना होण दूं। इननै तो दिक्कत ना होण देगी बेबे, पर तू अपणी सोच, ये तो 5-10 साल के सैं अर तेरी तो उम्र भोत लाम्बी सै, तन्नै एकली नै 70 ढाळ के दुख हो जांगे। उम्र का तो बेरा कोनी बेबे, किसकी कितणी सै, पर मन्नै न्यू जरूर बेरा है अक शहीद किसे एक परिवार का ना होता, पूरे देश का हो सै। अर देश शहीद के परिवार नै दुखी नहीं होण दिया करै। बेबे, तू समझदार सै, पर समझण की कोशिश कर, मैं के कहणा चाहूँ सूं। बेबे, मन्नै बेरा है तू के कहणा चाहवै सै, पर इतणी भी समझदारी ना दिखाऊं अक अपणे माँ बाबू नै एकला छोड़ द्यूं। ठीक सै तो बेबे, तन्नै आच्छा लागै वो कर, इस तै आगै मैं तो के कहूँ? ना बेबे, इस तै आगै किमे कहिए भी मना। मन्नै अपणी जिंदगी का फैसला सोच समझ के ही लिया सै। अच्छा तो बेबे, मैं चालूं सूं इब। ठीक सै बेबे, जा कर ले काम। हाँ भाई, कद आवेगा? बस तू आ जा एक दो दिन में। हिसाब किताब तो सारा आ लिया, जो रह रहा सै वो मेरे खाते में आ जागा, पर तू मन्ने ले जा आड़े तै, मन्ने ना रहना आड़े। हाँ, ठीक सै। बेटी, तू क्यों ना रहना चाहती? इसा के पाप कर दिया हमने? थम क्यों मेरे गेल पड़ रहे हो? जब मैंने कह दिया ना, मन्ने ना रहना, ना रहना, समझ में ना आती तेरे? छे लाग लिए। भाभी, तू रह आड़े या ना रह, लेकिन मेरा भतीजा तो म्हारे धोरे रहेगा। पहला खुद का पेट तो भर ले, रखगा भतीजे ने। ए बहू, यो क्या कर दिया तने? माँ, माँ, यो के होण लाग रहा सै? बाहण, यो वो होण लाग रहा जो घर में नहीं होना चाहिए था। ले बेटा। अच्छा, इब या भी बुला ली थमने अपनी सपोर्टर। भाभी, बाबू ने सारी बात बता दी मेरे ते फोन पे, अर जो तू म्हारी गेल्या कर रही सै ना, वो अच्छा काम कोनी। या चौधर अपने घर ने दिखाइए, म्हारे बीच में तेरा कोई काम ना सै। क्यों ना बोलूं भाभी, मेरा भी घर सै यो, पैदा हो रही सूं याड़े। फेर मेरे पर रोब झाड़न खातर पैदा होई सै के? या छोरी चालक आई सै, इसने तो ढंग तै बोल ले, इसका भी क्यों मान मारै सै तू? भाभी, मैं रोब झाड़न नहीं, तन्ने समझाण आई सूं। आ जा, बैठ जा। समझ राखी है थारी बात। भाभी, सुन तो ले, इसी कठोर क्यों हो रही सै तू? सुन राखी सै, थारे सारयां की एक ए बात सै, या के न्यारी कवेगी। भाभी, मेरे भाई ने इस पूरे देश की सोची है, तू कम ते कम इस परिवार की ए सोच ले। सोच राखी सै मन्ने, अर सोच समझ के फैसला लिया सै। भाभी, के तो तेरै बावळ चढ़ रही है, अर के तू घणी स्याणी होगी? तू घणा ना बोल्या कर, तेरे तै घणे बै बता ली सै मन्ने। आजा बेटी, इसने इसका भाई बुला रख्या सै, अर वो आया पीछे बात करांगे, इतणा कोई फायदा कोनी। फायदा तो मेरा भाई आया पाछे भी कोनी, क्यों राजी हो रे सो? रणबीर की माँ, एक बार नीलम बेटी ने बुला ले, उन्हें समझावांगे, अर समझावांगे तो मान जाएगी बेटी। बुलाओ। नीलम, ए नीलम। हाँ माँ। बेटी आइए एक बार। आई माँ। हाँ माँ, के कहो थी? बेटी बैठ एक बार। तेरे बाबू किमे बात करना चाहवै। बोलो बाबू। बेटी, बोल्या तो ना जा, पर बोलना पड़ेगा। के बात बाबू, इसी के बात? बेटी, तू हमने छोड़ के चले जा अर अपनी जिंदगी जी ले अपने हिसाब ते। के बात बाबू, आप इसी बात क्यों करो हो? मेरे ते किमे गलती होगी के? हे मेरी बेटी, गलती तेरे ते होए ना सकती। अर या बात मैं तेरी जिंदगी ने देख के कहूँ सूं मेरी लाडो, देख के कहूँ सूं। बाबू। बाबू, मेरी जिंदगी थारी खातर बणी सै, अर मैं इब थमने छोड़ के कित्ते ना जाऊं। बेटी, म्हारी बात मान ले, हम तो के बेरा कितने दिन के हाँ। म्हारे मरे पाछे तेरे पे अपनी जिंदगी कटेगी नहीं। जिंदगी बहुत पड़ी है बेटी तेरे आगे। माँ, थारे बेटे ने देश खातर त्याग करया सै, तो इतना त्याग तो मैं भी कर सकूँ हूँ, अक थारी सेवा में अपनी उम्र बिताऊँ। नीलम बेटी, म्हारे मरे पाछे तू एकली क्यूकर रहगी है? बावळा सै के बाबू, मैं शहीद की सुहागण सूं। गाम राम सारा देश मेरे साथ सै, मन्ने एकली कौन कह दे? बेटी, समझण की कोशिश कर। माँ, समझ रही हूँ मैं, अर थमने छोड़ के मैं कित्ते कोन जाऊँ, चाहे किम्मे हो जाओ। प्रिय दर्शकों, अभी तक आप देख रहे थे आपकी अपनी वेब सीरीज शहीद का कुनबा भाग नंबर 2। ये कहानी आपको कैसी लगी, कमेंट कर हमें ज़रूर बताएं। अगर आप सच्चे देशभक्त हैं, फौजी भाइयों से प्रेम करते हैं, तो फौजी भाइयों के लिए कमेंट बॉक्स में एक लाइन ज़रूर लिखें। और ये कहानी आगे क्या नया मोड़ लेगी, ये हम आपको दिखाएंगे अगले शनिवार को शहीद का कुनबा भाग नंबर 3 में। तब तक के लिए अनुमति दीजिए, इंतज़ार कीजिए अगले शनिवार का डीएचएम संस्कार पर। हम फिर हाजिर होते हैं आपके लिए भाग नंबर 3 लेकर के। जय हिंद, जय जवान, जय किसान। आजादी के दीवाने, जीना तो उन्हीं का जीना है, जो मरना